मेरी जिंदगी की आरज़ू तेरे दी की सरफराजी है, मैं इसीलिए मुसलमान हूँ, मैं इसीलिए नमाजी। अल्लाहु अकबर। मुझे साईं फरमायो नमाज इं पढ़ जाए या तुझे जिंदगी जी आखिरी नमाज हो जाए। मादे तवज्जो कर जाए मदीने जे मीर फरमायो जुबान मां को एड़ो जुमलो निकल जाए, उन जुमले ते परेशान थे, उन जुमले ते पशेमान थे। ओ मुसलमानों ये जुबान है, जुबान मिसले तीर कमान जया, जे कमान मां तीर निकरंदो वापस नहीं दो, पिस्टल मां गोली निकरंदिया वापस नहीं दिया, राइफल मां गोली निकरंदिया वापस नहीं दिया, जीथरी मां गोली निकरंदिया वापस नहीं दिया, राकेट लॉन्चर मां लॉन्चर निकरंदो वापस नहीं दो। ये जुबान ये है, जुबान मां जुमलो निकरंदो वापस नहीं दो, तक्के तोरे गलाइंदो कर, सोचे समझी गलाइंदो कर। ये जुबान है जेका तोखे जन्नती बनाईंदी, ये जुबान है जेका तोखे जहन्नमी बनाईंदी। जुबान सा चवंदे ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह, तू इकरार क्यों इबादत के लायक अल्लाह, हाजत रवा अल्लाह, मुश्किल कुशा अल्लाह, हर जगह मौजूद अल्लाह, वाजिबुल वजूद अल्लाह, अल्लामुल गुयूब अल्लाह, आसमान के खल्कण वारो अल्लाह, ज़मीनुल के बिछाइण वारो अल्लाह, सिज्जा चंद्राए तारन के खल्कण वारो अल्लाह। ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह, आमिना दुलाल रब जो आखिरी नबी, इमामुल अंबिया, खातमुल अंबिया, शाफिए रोज़े जज़ा, साक़िए कौसर। मादे तवज्जो कर जाए जजला रब फरमायो मा कान मुहम्मदुल अबा अहदिम मिर रिजालिकुम वलाकिर रसूलल्लाह व खातमन नबिय्यीन। ओ दुनिया वारो बुधो अल्लाह जो महबूब नबी अची वियो, हाणे नबुवत जा दरवाजा बंद थी विया, रिसालत जा दरवाजा बंद थी विया। हाणे क़यामत जे सुबुह ताईं को नओ नबी अचणो कोन्हे, को नओ रसूल अचणो कोन्हे। जॾहिं तू इकरार कयो ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह, हाणे तू जन्नत जे अंदर पिलाट पुकराए छॾियो। हाणे चङा अमल कर, जन्नत में महल के तैयार कराए। इहा जुबान है, जेकॾहिं तू जुबान सां चो इबादत जे लाइ को पीर भी आ, को फकीर भी आ, को ज़ाकिर भी आ, को ज़बार भी आ, करे हुते तो झुके, करे हुते तो झुके, करे हुते तो धिक्का खाए, करे हुते तो धिक्का खाए। अल्लाह जो कसम इन जुबान सां चवण जे करे, ॻाल्हाइण जे करे जन्नत जी हक़दारी ख़त्म थी वई, जहन्नम जे ईंधन जो हक़दार बणजी वेंदे। जुबान सां चङो ॻाल्हाईंदे माण्हू चङाई कंदई, जुबान सां बुरो ॻाल्हाईंदे माण्हू बुराई कंदई। अल्लाह जो कसम अॼु असांजा चङा भला साथी ख़बर नथी पए, हल इहे त थी वियासीं ईमान जा मसइला। जुबान सां कंहिंजी दिल आज़ारी बि न कयो। हक़ बिन क़िस्मनि जा, हिकु हुकूकुल्लाह, ॿियो हुकूकुल इबाद। ॻाल्हि खे सम्झो था बा? हुकूकुल अल्लाह जा हक़, रब अरहमुर राहिमीन पंहिंजा हक़ माफ़ करण ते पए, रब माफ़ करे छॾींदो, रब खां को पुछण वारो कोन्हे। या हुकूकुल इबाद, जेकॾहिं दुनिया में कंहिं ज़ुल्म कई जेसीं ताईं उन खां माफ़ी न वठंदे रब माफ़ न कंदो। कंहिंजे मथां जबर कई जैसे उनका माफी न वठदे रब माफ न कंदई। के जो माल खादई दुनिया में माफी वठ, आखिरत ॾाढी ॾुखी थई। अल्लाह जो कसम चंगा भला सजा साथी दीनदार नमाज़ी जने पंहिंजी जी अचन था, आलिमन खे एड़ो था ॻाल्हाइनि, आलिमन खे एड़ो था ॻाल्हाइनि ॼण के आलिमन जो रिढूं बकरियूं चुराया आहिनि। अल्लाह जो कसम वक्त मुख्तसर मां घणो तफसीर में नथो वञा, हिकड़ी शइ ॿुध। मदीने जे मीर फरमायो जॾहिं माण्हू आलिमन जी बेअदबी कनि, नाफरमानी कनि, आलिमन खे गुथा जुमला ॻाल्हाइनि, गुथा लफ़्ज़ ॻाल्हाइनि, ओजे साईं फरमायो टिन शयुनि जो इंतज़ार कजो। सभ खां पहिरीं शइ तव्हांजे रिस्क मां बरकत ख़त्म थी वेंदी। अबा जो बरकत आहे रिस्क में, ॻाल्हायो अबा बरकत आहे। ॿियो ओजे साईं फरमायो तव्हांजे मथां हाकिम अहिड़ा मुसल्लत थींदा।
ابا حاکم اڑا ظالم اڑا جابر پنجن عملن جے کرے عملن جا نتیجہ ہے حاکم اڑا مسلط تھیندا اے ٹرین شے مدینے جے میر فرمایا اور توجہ کجائیں اللہ سائیں ٹرین شے کا تمام سا سبنی کے بچائے مجھے سائیں فرمایا جکو عالم جو بے ادبا مرن جے وقت ان کے کلمو نصیب نہ تھیندو عالمن جے خدمت میں جو عالمن کے دکھایو نہ اللہ جو قسم عالمن کے راضی کیو علم وارن کے راضی کیو اللہ وارن کے راضی کیو کہ چون والے خوب چاہیے ہمارے توجہ کریں چتو نہ کتابوں سے نہ بازوں سے نظر سے پیدا نہ کتابوں سے نہ بازوں سے نظر سے پیدا دین ہوتا ہے بزرگوں کی نظر سے پیدا اجوائے دو کیوں تو انشاءاللہ آج کھابو عالمن جی عزت کدھا ہوتا مجھے سائیں فرمائے نماز یہ پڑھ جائے جنہوں زندگی جی آخری نماز ہو جائے زبان اما چے پہ گالہائیں تورے تک کے گالہائے جائیں سبحانے انہیں جملے تے پشتائیں انہوں نے پوئی اے مجھے سائیں فرمائے اور توجہ کر جائیں دنیا وارن میں کہیں شے جی امید نہ رکھ جائیں ہر شے جی امید اللہ جے ذات میں رکھ جائیں اب جانا وارو کیرا گالہائے انہیں جانا وارو کیرا اسان جو عقیدوں ایمان ان اللہ یرزق من یشاء بغیر حساب تمام رزق جا خزانہ اللہ وڈھن چھو تو مالک الملک ہوا فاہد ہوا احد ہوا رحمان ہوا رحیم ہوا بارے توجہ کر سڑی کائنات جو مالک ہوا دنیا دے نظر کرو